फिर OMR sheet के हिसाब ते कि आंसर किसा का मैच करियो, तो ऐ का नंबर बण्या है भाई, मतलब ऐ का जितना क्वेश्चन सही होया है वे है। ओ भाई, मन्नै बताऊं, एक गलती करी है या कोई ना करी हो। मन्नै शुरू में पेपर सोल्व करया। के होए भाई, तमनै बताऊं, पहली बार आज न्यू टांग कोन ठाई थी, बहुत दिन हो गया। जी मन्नै आज बेरो पाट्यो भाई, मेरी या टांग सै ना, या बस इतनी उठे है। और इल्ली, इल्ली तै न्यू उठा लियो। देख ले। गा ले भाई, ये तेरा बेटा सुखी रहे, तेरा पोता पोती होवे, तेरा डांगर ठीक रहे भाई ये। राम राम भाई, मेरी तरफ तै सारा नै। उम्मीद करूँ भाई तम ठीक ठाक होगा, आप भी ठीक ठाक सां। तो करां भाई दिन की शुरुआत। चाह पी ली दो बार, एक बार भी कोनी, 5 बजे उठ गई थी भाई, 5 बजे को मींह आवे सै म्हारे। तो ये तमनै दिखा दूँ, यो देखो आंगण भीज्यो पड़्यो, और एक बार तो जोर को आ लियो भाई। तो इब काला तीज सुरंगी गई सै भाई, खूब न्यू कह करे तीजां नै मुंह पड़वा दिए करे भाई, सामण सुक्को जाए करे म्हारे सदा, इब का तो खूब बरस्यो सै। टाबर उठ्या कोनी सै, मेरे जाण में बिस्तरा में पड़्या पड़्या न्यू देख ली सै, उल्टा ही कामळ ओढ़ ली सबका, दोनों ही कोनी उठ्या सै। मैं ना उठ रही थी, बाबे ने किन्ने गई, तो मैं बैठी बैठी बरामदा में यो कैमरो मेरे सहारे पड़्यो थो भाई, मेरी याद आ गई, ब्लॉग बना लिया। पहली भाई यो कैमरो रह गयो उरले बरामदा में, मैं बैठी थी परले बरामदा में, नहीं तो बरसात दिखाऊं और फिर उरे नै आयो कोन गयो, मेरे तो मींह बरसदे में, माफी चाहूँ तमनै, बरसात कोन दिखाण पाई मैं। तो भाई आड़े बैठी बैठी तमनै बताऊँ थी, मींह आ लियो, मैं दिखाण कोन पाई तमनै। तो ये म्हारा देख लो भाई, सर बरसण लग गया है, डट डट के, डट डट के थोड़ी थोड़ी बार में। और मालिक राजी हो रही थी, फिर आ गई भाई बूंद, बूंद कोनी ठीक आ गई भाई। भैंस भांस नीर दी थी, मोटो मोटो मैं भैंसा कर आई थी, बखत कर लियो थो 5 बजे। ताजा ब्याईड़ी भैंस है तो काटड़ो कुटड़ो चुंगायो। छिड़मण, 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 आज सारा दिन न्यू ही काम चलेगो। मेरे जाण में सारा दिन न्यू ही कादो रखेगो आज। राम राम भाई सारा नै, मेरी तरफ तै भी। मेरी माँ आज ब्लॉग शुरू कर दियो तो, क्योंकि आज होण लाग रही थी बारिश। बारिश होती तो मैं उठ्यो कोनी, मैं कहा उठ के फाकी धो के कड़े जाओ घूमने किमे और नै। मैं सुत्यो रह्यो भाई, 7 बज के 40 मिनट पर जाके कोई बारिश बता दिया तो और काम में तो न्यू मुंह करेगा और उल्टा ही ढक लेगा। 7 बज के 40 मिनट पर बारिश थमी है, फिर 7 बज के 40 मिनट पर मेरे याद आया, मैं कहा, "ओहो, कल मैं दवाई दुवाण चल गया था, मैंने को जी ब्लॉग वो अपलोड कोन करियो है।" 7:40 पर अपलोड करियो है, फिर कोई 8:20 पर जाके वो थारे तक पहुँच्यो है। तो इस तरह भाई थोड़ा मोटो लेट जिद हो जाऊँ मैं, ब्याह बाद में ने कदे कोई काम हो जाए, कदे कोई काम हो जाए, कदे कोई काम हो जाए, तो ऊं कारण ते वो बिजी चाले शेड्यूल, तो वो ना तो ढंग ते वो ब्लॉग एडिट हो पावे ना कि। और जिदे मैं प्रिंस नै कहा करूँ, प्रिंस थोड़ा मोटो सीख ले भाई यार, मेरे सारो लाग जाओ, पण यो न्यू कहा, "आप तो चिल लाइफ जियो, हाँ तो भाई, चिल लाइफ जी ले।" इब आपां चाय चुए पी लिया, हाँ। और मौसम तो हमने बेरो है, इब भी भाई बारिश सी होने ही लाग रही है मेरे ख्याल में, कड़े न कड़े। आड़े तो उमस सी कर रखी है इनने, मेरे मामा साइड ज्यादा कालो कालो कर रखी है, इनने होने लाग रही है। राम राम जी सारा नै। और ठीक ठाक? ठीक तो हूँ। ठीक तो हूँ, ठीक तो हूँ, तो मतलब है। और ये मेरा न्यू टेंशन हो रही, चाय पी के मैं मेरी OMR टोली और क्वेश्चन चेक कर लियो। आज तेरी वाई है ना आंसर की। तम यो 2 दिन बाद में ब्लॉग देखदा पा दोस्तों, लेकिन आज रात नै, कल रात नै यानी कि हम ओम वो आके नाम आंसर की आ गई थी। हाँ, सवेरे और देखी। लगभग तो एक बार मोटा मोटी तो चेक कर लियो, लेकिन एक बार OMR sheet तो और कंफर्म OMR करनी है। जरूरी है, क्योंकि पेपर में तो न्यू हुआ है कि आप एक बार कंफ्यूजन में के ला रहे हो और OMR में के ला रहे हो। कौन सी टिक लगा दिया, तो हाँ। वो डबल वेरिफिकेशन होनी बहुत जरूरी है। जी। तो हूँ वो वेरिफिकेशन करे बाद में तमने का नंबर बता देंगा, इनका कितना नंबर है। राम राम भाई सारा नै मेरी तरफ से भी दोस्तों। और आज सवेरे सवेरे मौसम इतना बढ़िया हो गयो, जमा शिमला बननी है, बर्फ पड़न ला रही है। इब सारी बर्फ आंगण में थी और नाल में बाहर काढ़ी है। ऐसा की है तो काढ़ी है, सवेरा को लाग रही हूँ मैं। देखो मेरे पसीना आ रहे भाई, इतनी बर्फ हो रही थी आड़े। अब यो वाइपर पड़्यो ना, यो नहीं, वो बडोड़ो वाइपर ले रखे तो, वो तो आड़े का बर्फ ही बर्फ पड़ रही थी, रात की पड़ेड़ी थी, और सारी नाला में के और बाहर काढ़ी। काम तो घणो ही करूँ मैं। हैं? दिख जे को, कोई बात कोनी। कदे तो आज नहीं तो तड़के दिखाओ। दिखे कोई रात बर्फ तो रोज पड़े आड़े। तड़के दिखा दूँ। चाय तो पी ली फिर तमी है। हाँ। मेरे बिना चाय पी ली भाई दोस्तों, आ जाना। मैंने पूछी थी वहाँ पर, मैंने बोले, "पी ले रहा।" माँ ने पूछी थी, मन्ने पूछी, मन्ने कौन पूछी? यह सबसे बड़ी गलती। हैं? यहाँ पर आप नहीं थे। घंटी बजा के देखा, बैठे काली माड़े थो। अच्छा, माँ ने बोले, "पी ले, मन जा सकते हैं।" अच्छा। नहीं, मैं तो न्यू कहनी चाहूँ, दोबारा बनाओ तो कोई दिक्कत वाली बात कोनी। थोड़ी देर में बनेगी। थोड़ी देर में तो फिर रोटियां वोटियां मुझे, फिर किसी चाय पीवा। बताओ भाई दोस्तों, 8:30 हो रहे हैं, 8:30 को टाइम हो रहा है, थोड़ी देर में रोटी बन जाएगी, फिर के चाय पीवा? 9 बज गया, बता, 10 बजे रोटी बन जाएगी, फिर के चाय पीवा? बना ले, बना ले, शर्माओ ना। आधी आधी कोपड़ी, आधी आधी कोपड़ी। तन्ने कण कही है बोलण की? तन्ने बोलण की कौन कही? ना, ना, ना। दूध थोड़ा तो के करां फिर, भैंस ब्यारी है। भैंस कोन दे तो पड़ोसियां ल्याऊं। ये आ गया भाई देवता। के लेणा है सुमित ये? ये गुग्गा को लेणा है भाई, कोई अनाज अनूज वगैरह के में, कोई चाहे 5-10 रुपया दे दो, चाहे अनाज घाल दो। ये ढोलकी बजाई दिखाओगे? तू बजा, तन्ने ज्यादा है। मैं बजाऊं? चाहिए वो बता। कणक। कणक चाहिए? पीसा दे दूं तो? पैसे, पैसे। हैं? बाजरी दे दूं तो? कणक ना हो तो म्हारा बता। पीसा दे दूं? ना, मैं तो कणक ही दूंगा। कै रुपया दूं? 20 रुपया? 10 रुपया? चल जाओ 10 में काम। क्यों चोखा मांगा? एक हिंदी गाणा सुणा दे बढ़िया सो ढोलकी के ऊपर, 20 रुपया दे दूंगा। आवे कोनी? देख ले, जो कोशिश होंदी है सुणा दो तो। मैं सुणाऊं? हैं? रुक जा तो। ले रे यार ढोलकी आड़ै ल्या, मैं गाणो सुणाऊं एक। गाणो सुणाऊं, आड़ै ल्या। ए भाई, ए। ए भाई। चालिए। जोर तो बजा। भाई। अरे रुक जा। हट। ए भाई, ए। ए गाले। गा ले भाई, ए तेरा बेटा सुखी रहे, तेरा पोता पोती होवे, तेरा डांगर ठीक रहे भाई, ए। ए गा ले भाई, ए। अच्छी लगा ली मैंने। ए भाई, आजा। हैं? कौन सा गाना सुनाऊं बता? दिल ने ये कहा है दिल से, मोहब्बत हो गई है तुमसे। हाँ। अड़ै सी आ जा माई, अड़ै आ जा, साफ सुनाओ थोड़ो। और सुनाओ, कौन सा गाना बता? सारा गाना हमने। कौन से काम ते है? हम तेरे दिल में तो अब रहने लगे हैं। हैं? सुनो को लगे, बता, सुनता। वो सुथरो सो गाणो सुणा। सुथरो सो? हाँ। हाँ। तुम्हें दिल लगी भूल, हाँ, जानी पड़ेगी, मोहब्बत की राहों में आकर तो देखो। ए, के है? के है? चिंदू। चिंदू? चिंदू बनी भाई आड़े। हैं? हाँ। के है? पाडो। पाडो? आजा, पाडो लेणी आ। पहले तो आनंद दे किन 5-10। मैं दूं भाई, रुक जा, पकड़। तू पहले बजा के दिखा। यो कौन तू बजा? यो तो बजावे है, बजा, एक मस्त सी धुन सुना दे, फिर मैं सागे सागे गाना। बढ़िया से धुन तो। यो बीच बीच की बजा, मेरे को क्यों बजा है? आजा, पड्डा, आजा, आजा। एक हेलो मार के दिखा। रुक जा रे, रुक जा भाई, रुक जा, रुक जा। एक पड्डा हेलो मार के दिखा। भैंस पाडा बेच लो। ना भाई, कौन तो मजा को नहीं आया। पाड़िया बेच लो। भैंस पाड़िया बेच लो। ये आवाज दब गई है। पाड़ा बेचे, भैंसे। ना तो नौर बादरिया मारे यूपी गए हैं। हाँ? यूपी गए हम। वीडियो वाडियो बनाए के रहे। हाँ। न्यू हेलो मारे, जितो भैंस पाड़िया बेच लो। गोनी हो, कामयाब गोनी हो, ठीक है। न्यू धक्को, न्यू धक्को कर रहे, रुक रहे, दूं भाई। तन घर कन बताई खबर तो न्यू बता पर टेंशन दो को। अच्छा, अच्छा। हाँ, बोलो। ये वो पाडो को लेना है वो। ये पर सेवावली, उड़ेगा, देखिए, उड़ेगा। वो पाडो तन दिखना रे बेटा। पता क्या तू लेके चल। हैं? वो बड़ा मांगो मैं। बस रे। बड़ा मांगो बेटा। ए, स्थाई 12,000 का बिका कराया करोड़ पाडा। हैं? छोटा सा पाडा। कै रुपये दे है बेटा? तू कै दे है? भाई, मंदा हो रहा है, घणा चमास से बस। वो छोड़, तू कै रुपये दे है? 5,000 रुपये। 5,000 रुपया? 5,000 रुपया कोन बेचां भाई। छोटा ही पाडा है भाई। हाँ, का नामू करे, यो न्यू ही समय बेचूंगी। तू खोल के दिखा, मैं बताऊं। ये लो बांडा लीजिए बेटा, दो बांडा। 13,000 रुपये देना तो दे दे। ना भाई। तो? तो क्या? मैं तो 18 लूंगी। 18। तू 13 मांगो, मैं 12 मांग्या जी, मैं 18 पर अड़ूंगी। बात यही है बेटा। ताई बेचना। 10-12 तै कम को पाडो कोनी म्हारो। ताई 10 का तो आगे भी कोनी बिकणा का। यो, हाँ। बजे जागो, महाराणा बेचे से। पाडो है यो। ठीक है, कड़े भी इनकी शकल देख ली। आन तो बेरो कहे बेचे है। बेटे, फेमस हो रही यो पाडो। हाँ। 50-60 हजार में तो न्यू ले जाएगा। हाँ। बावला। क्या मिल जाएगी फिर, सही बता देता। तू न्यू बता, फेमस होएड़ी चीज तने सस्ती क्यूकर मिल जाएगी? नाम न्यारो कढ़ा राख्यो है को, सारो देश है जाणन लाग रियो। हाँ। कहे के घरी जाके न्यू पूछ ली, उनका पाडो के नाम सच सब बताऊंगा। जबलू। जबलू का। आड़े रोटी बणन ला रही है भाई। पहली बार बनाई है। वाह, पनीर भुर्जी। हाँ, खुशबू तो गजब आई, पण यो गरम है थाली, तो थाली ने उठाण को तरीको यो है कि न्यू डाल लो आराम ते ही, अरे न्यू उठा लियो। या है भाई। हाँ, इबे मेरो मसालो गेरड़ो है कोनी, वो बनाए जो मैं, वो मसालो, वो मेलो मसालो गेरे थे क्या में? देसी मसालो, फिर तो बढ़िया बनी पाओ, फिर तो ऑटोमेटिक बढ़िया बन जाए, वो क्या में गिर देते। सब्जी किसी में पापा? सब्जी बढ़िया बनी भाई। राम राम भाई, सब बहन भाइयों ने, रोटी खा लो भाई। आज मैंने पहली बार पनीर की सब्जी बनाई। सब्जी बढ़िया बनी भाई, एक नंबर की। ये देखो, ये देखो, ये देखो, ये शख्स क्या कर रही है? ये डांस कर रही है। तो बताइए, सब्जी कैसी बनी? मैं बनाई थी 9 ते 21 बननी है। 21 को मतलब वो है बढ़िया। 21 नंबर ज्यादा। हैं? हाँ। सच्ची? हाँ। मैंने तो पहली बार बनाई, और वो भी पूछ के कि कुकर के बनाना है, बस नो बता दे, बाकी मैं कर दूंगी। मेली में कमी क्या थी? एक तो या तो बननी है भाई घी में, मैं बनाया सरसों के तेल में। हाँ। और मेली में मिर्च कम थी, आज मिर्च थोड़ी ज़्यादा गिरी है, तो या स्पाइसी सी बन गई, टेस्टी, जिसी आप रेस्टोरेंट में खाया करा ने, सेम टू सेम इसी। इसका मतलब मैं सब्जी में तो थोड़ी थोड़ी कामयाब हूँ। अरे आधी किलो में थोड़ी बनाया भाई, तो मेरे बाबू ने चोखी ज़्यादा खाया करे, तो चोखी सारी घाल के यार, फिर करियो के, वो पलटे तो इन्हें सीधा आधी, कढ़ाई में थोड़ी ज़्यादा लग गए। जिते को वो सब्जी देख है, वो कम है। के नाम से, अमरूद की चटनी बना दे। हाँ, पड़ी होगी वा। अमरूद की चटनी। माँ कौन खाया सब्जी? हैं? मन अमरूद की चटनी मैं कौन बनाऊं? मन तो उसमें देखते और डर के आवे है। ले ले। साची, मैं कदे कौन बनाया करूँ, जो मेरी माँ बनाओगी भाई, मेरी माँ बनाओगी। फिर रात की भी सब्जी बच रही है। मेरी माँ बनाओगी। ठीक हो जाएगी। माँ, अमरूद की चटनी बनानी थी। हाँ। तो फिलहाल भाई मैं बनाने लग रहा हूँ अमरूद की चटनी। और अमरूद की चटनी बनाने खातर मैंने ले लिया है दो अमरूद, जो कि बहुत पकेड़ा अमरूद था वे। उनने ऊपर का छिलको छोल के भीतर का जो उनका बीज था वे काट के अलग कर लिया है, और जो गिरी गिरी थी उनने काट काट के एक में घेर लिए हैं जार के में, ठीक है। और एक में 1 चम्मच, दो जना के बनाऊँ मैं मेरी माँ की, तो दो अमरूद हैं छोटे छोटे ओडड़ ओडड़, उनमें 1 चम्मच जो अपनी कुंडी की चटनी है वा मिला ली है, थोड़ा सा कालियो नमक और एक घूंट लासी की, और इबे ने के ऊपर धर के और घुमा दूँ। तो भाई दोस्तों, खाणो तो चा लियो है, खाणे में के के बण्यो दिखा दूँ तमने मैं। या तो सब्जी में ले आई थी प्रिंस, तमने बेरो ही है, पनीर और प्याज की है। या है रात वाली सब्जी गोभी की और आलू की, और यो है दही लस्सी। या मैं मेरी चटनी बना ली है दोस्तों, अमरूद की चटनी बना ली है। और ये हमारी रोटी इसमें ठंडी नहीं रही होगी, ये जमा ठंडी डब्बे में कोनी धरी अपनी तो। डब्बे में कोनी धरी। टेम दिखाऊं भाई दोस्तों, यो देखो टेम, 1 बज के 19 मिनट हो रहे है। महाराज न्यू बनी रोटी, मैं जी तन्ने बताऊं थो ना, या मैं चटनी बनाऊं थो, जिद्दे आड़ सार सौदो जचा दियो थो मैं। तो फिर एक फैमिली मिलन आ गई भाई, तो 1 घंटा तो वे बैठे रहा, तो 12, 12:30 के आसपास उड़ा हो गया। फिर एक मेरी थाली और दे दे, मैं ले आया थो कुर्सियां के ऊपर लगा के दी। फिर वह निकली और फिर मैं दूसरे दे जाई, इतनी बार में एक और आ गई भाई ऊपर तली। तो फिर सार सौदो मैं दूसरे धर के आयो। तो ये चक्कर में ये रोटी मैं टिफिन में कोनी धरी, ये भाई ठंडी होगी। तो ये 1 बज के 19 मिनट हो रही है। वैसे भूख तो थी मन जिद, या को लूँ मैं, दूसरी लूँ पनीर वाली। जिद भूख तो थी मने, लेकिन इब मन जमा भूख कोनी। न्यू मतलब न्यू जी करे बस एक डेढ़ रोटी खा ले, क्योंकि भूख मर जाए भाई अगर आप जिद भूख लाग रही हो ना तेज, जिद रोटी ना खाओगा तो। तो चलो ये टेम ना खराब करते हुए आपा रोटी खा लेवा। और मेरी माँ की फेवरेट चटनी है भाई। मना की कोनी लाए तो ढंग ते। के माँ? तो ये अमरूद पड़े से मैं न्यू मैं तो दाऊं घुमाए माँ, वो नीचे, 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 नीचे रह गए हो। अमरूद कसर कसर बाजेगा। पहली बार बनाई है, जिसी बनी उसी खा ले। तो भाई दोस्तों, इन्वर्टर गए हुए हैं बोल, रात की लाइट कोनी है, काम धंधो की है कोनी। यो देखो बिल्कुल बंद पड़े हो सिस्टम, और बाहर होण लाग रही है बारिश। गजब की सर्दी सी हो रही है भाई बाहर ने तो। यो देखो तम, टिपक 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 हो रही है धीरे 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 धीरे। बढ़िया मौसम कर राख्यो भाई, मौसम तो इसो कर राख्यो है। घणी आड़ सी खड़े हो के एक कोपड़ी चा पी लूं। इन्ने इन्ने देख दो, देख दो। और ये बादल देखो तम, जमा ही नीचे चालण लाग रहे। सरपंच वाला चुबारा का अड़ अड़ की जा है न्यू। मेरी माँ चाय बनाने की तैयारी कर ली है भाई दोस्तों। ये बारिश की वजह से देखो पौधा सारा पानी ही पानी हो गया है। ये भी खिल जाएगा। वैसे बारिश आपणे है ना हर दूसरे दिन आंदी रहे, तो पौधा पे इनका बढ़िया असर पड़े है बारिश को भी। पूरो आलो हो रही, किच पिच किच पिच। और एक और बताऊं भाई तमने, जो यो दिखण लाग रह्यो है, एक भी पत्तो कोनी रह्यो, एक भी। कारण बेरो है, एक ऊपर तीन चार लट आई, इतनी मोटी मोटी लट, ठीक है, कीड़ा सा, और एक सारा पत्ता खा गया एक ही रात में। इब यो देखो नयो फूटण लाग गयो यो अड़े के। और फिर वो दूसरे के चढ़ गई थी। मैं तो चलो बेरो पाट गयो, हमने हाँ लट हो गई है, यो बची गयो। ऐ कोनी हुई, यानी भी खराब कर दिया। और ऐ कहने मैं हमेशा है ना, जिस तरह यो है ना, ये कोन दिखे, ये जो ये है, ये मैं तोड़ दिया करूँ भाई सारा जितना भी होएगा। उनकी वजह से ये जल्दी ग्रोथ करेगो। नहीं है कि ये फूल सा लाग लाग के ये फूल उल्टा झड़ जाएगा, तो ये आपकी एनर्जी है ना, वेस्ट करेगो। आज सोई कोन तू? गर्मी में कौन सोया करे? बात तो सोई नहीं। ए माँ, ते बब्बू भी आ गयो। माँ सोई भाई। कितनी देर है? आधा घंटा, आधा घंटा सोई, फिर गरड गरड करण लग गयो। फिर मन आ गई जाग। फिर भाई लकड़ी लकड़ी ढकी आई, नहीं थोड़ी बार में चल गई म्हारा लाइट भाई। और तो गर्मी बहुत हो रही है, हुमस सी। तू ले जा, के छतरी? मैं तो बाहर जाऊँ, ऊपर जाऊँगा मैं तो। तो दोस्तों, इतने में को थने भाई बात होगी भाई, चाय को कप हाथ में है, बारिश होण लाग रही है, और ठंडी ठंडी हवा चल है आड़े, नीचे तो जमा भी को लागे। 3 बज गया भाई दोस्तों, और इब ए रूम की मैंने थोड़ी सी साफ सफाई करनी पड़ेगी, क्योंकि ए रूम में बहुत दिन हो गया भाई, सौदो खिंडियो पड़्यो है और लाइट आ रही कोनी, तो मैं ठाली बैठे था, तो मैं कह क्यों ना जचा दिया, तो मैं जिम शुरू करन जो को जाऊंगा। आड़ ते आके उल्टो चले जाऊँ, क्योंकि मैं सांग देखूँ तो मैं डिमोटिवेट हो जाऊँ। मैं ये कौन जचाया जा भाई, तो आज मैं एकलो लाग के क्यूकर ने क्यूकर भाई जचाऊंगा, क्योंकि एम अगर जो जच्यो रह कोने तो जिम मार दिया मेरो मूड फ्रेश रहे वो। नहीं न्यू कदे जिम लागे रहे, खाट कड़े कड़े किमी सौदो और डाल हो गयो। एक यो कुरियर भाई बहुत टाइम हो गयो ना आए ने, और आज की अनबॉक्सिंग करने को टाइम आ गया। तो दोस्तों, ये करना है ये जुगाड़ मेरे को। ये देखो सक्कड़ सुक्कड़, यह जिम खातर है। के है ना कि अनबॉक्सिंग थोड़ी जोर करनी पड़ेगी, मेरे एक हाथ में कैमरा हो, बढ़िया घूमता वीडियो। तो उन थी या चीज पेट की एक्सरसाइज करने खातर, मतलब है लटक के और ऊपर नीचे की एक्सरसाइज करनी हो, तो ये पेट जो बढ़ रही है, ये हो रही माट को एन कम करना हो भाई। और ये रूम जचा दियो भाई, बिल्कुल, ये बिल्कुल खाली हो गई, वाइब सी आने लगी। काफ़ी टाइम हो गयो पसीनो बाहर ने। इब करा हाँ भाई से जच के एक्सरसाइज, इब तो थोड़ी ठंड भी आ गई। वाह भाई साहब, इब लाइट आई थी रही, अरे बे गई। तो भाई दोस्तों, ये मैं भी थोड़ी सी मैं एक्सरसाइज करने लग गयो, और मेहमान बोली कि ये माटी से ने या तू लगा के आया है? तो मैं बोलियो न्यू पैर करके, मुखमा देख ले मेरे जूते को ला रही, तेरे जूते को ला रही है। जी मेरी माँ आपकी टांग ठाण की कोशिश करी, फिर क्या होगा? के होए भाई, तमन बताऊं, पहली बार आज न्यू टांग कोन ठाई थी, बहुत दिन हो गया। मन लिया मेरे तो कोन लाग रही, मैं न्यू टांग ठाउण लगी ने, जी मन आज बेरो पटे भाई, मेरी या टांग से ने, या बस इतनी उठे है। ऐ तो ज्यादा कोई उठे। हाँ, मेरे सोच हो गयो, और हिल्ली, हिल्ली तो न्यू उठा लियो। देख ले। अरे ए पैर में मैं बताई करूँ ना गैप से, पहली बार आज भी नहीं लेना माँ, तेरी चपला से नीचे रेत देख ले, भलाई ले मैं दिखाऊं। या इन्हें टूटल दी, इन टांग उठा ली। मैं न्यू गिरास प्रदीप कितनी उठी, तेरी टांग क्यों कोनी उठी? मेरे भाई सोच हो गयो। मेरी दादी मणि दिया बात है। मेरी दादी की है ना, ए घुटने में गैप से। गैप से। अरे भाई, तमारे बताऊं, देखिए, आ तो ऊपर मेरे टांग उठी हो। एक्सरसाइज करना शुरू कर दे माँ, पैरां की एक दौड़ के। मेरी दादी मणि थी सेम है, मेरी दादी के एक आंख टूट गई भाई बेचारी की। दिखण ते रह गयो। जिन्हें लिए मने कम दिखा था जी, तेरे नानू बैठे थो। नीले कुण सी ते कम दिखा था, हाथ लगा माँ दिखा तो ने। ऊ का मेरे नानी, दादी हाथ लगा लियो, एक की बेचारी की जमा फूट रही। वो रे, जमा कौन दिखा है? सोच हो गए, मेरे में बाह बन गई। पर तो टाइम टांगने डाली। ये मेरी माँ भाई मेरे ने को थड़िया का थड़िया ठा दिया है सारा। ये देखो तमी, इतना सारा ये पॉलिथीन हो रहा है, इतना सारा ये पॉलिथीन हो रहा है। ये मारे ये टाबर न्यू कहती कि ना जचाए कर माँ, के करे माँ इतना कोथलियां को। ये बागे सी अपने जापो में इतना सारा काम आ इतना खूब काम आवे। कोई गुड़ बटाए तो काम आ जाए, कदे मामा गुड़ बटावे, कदे प्रियंका गुड़ बटावे। और भाई प्रिंस का ब्याह करा कदे, तो प्रदीप का ब्याह में से ना मैं 2 साल पहले कोथलियां जचावण लगी थी। इस तरह ही 2 साल में तो करांगा। इतना भाई मैं, ये देखो कोथलिया, और कहीं ना अपने आड़े कोई गाम की देख दियो ना तो जरूरत पड़े तो मेरे कन मांग लिए करो, ए, मैं कोथलिया बहुत रखूं। सब लुगाइयां कन ही पाऊं। कौन पाऊं सब कन। मेरे कन अपने सारी पड़ोसन मांगे से। कोथलिया से थारे कन दिए। तोंदा भाई। हैं? थारा करया करो ना इकट्ठा। दियो तू। इकट्ठा करया करो जरा। इन न्यू ही फैलाण लाग रहा ने, एनवायरनमेंट और खराब होवे। कम से कम इस तरह घरां धर ले आप। मैं बाळूं कोनी भाई, ये मैं सारा साबता साबता कोथळा से। रीयूज हो जाए ये। हाँ, कई कई आग बाळ दी, मैं कौन बाळे करूँ। तो भाई बहुत सारे क्वेश्चन आवे कि भिंडी की सब्जी कुकर बनाया करे, तो आज बता दूँ। ये मैंने थोड़े से प्याज घी में, मैं घी में ही बनाया करूँ सब्जी सारी, बाकी भिंडी की तो घी में ही बढ़िया बनेगी। तो ये प्याज है, ये घी में भून लिए, ये भी सही हो गए। मेन बात बस सब्जी में मसाला हो और कुछ नहीं होता। ये लाल मिर्च, ये थोड़ा सा धनिया, और कई सारे कमेंट आवे कि हल्दी कोन गेरा करे, लेकिन मैं गेरा करूँ, हल्दी तो बाई कोनी होवे। तो वो अपने अपने सोच होवे है, लेकिन अच्छी बात है, गेरनी चाहिए, बाई कोनी होवे इसका। यो नमक देखते मैं गेरूँ इतना गेर दो, नू देख लियो सब्जी कितनी। स्वाद अनुसार सारी चीज गेर। स्वाद अनुसार सारी चीज गेरनी है। और एक यो मसाला है, यो घरां पीसा था प्रिंस ना, बेरा ना के के गेर के, के था इसमें, नू तो मन्ने भी कोन बेरा। थोड़ा सा यो और लाल मिर्च, ये तो सिंपल थी, थोड़ी सी या लाल मिर्च, क्योंकि इस तरह थोड़ी सी मतलब स्पाइसी होवे है, तो थोड़ा अच्छा टेस्ट आ जाए। ये सारी चीज़ होगी, उसके बाद इन्हें मिक्स कर लो। शुरू में ते एक में घी गेर दियो। हाँ। फिर वो थोड़ा तो गर्म हो गयो, प्याज गेर दिया। हाँ। वो जीरो जारो कोन गेरे की नहीं? जीरा तो गेरा ही। तो बीच में तू हाँ क्यों बोली? तो जीरा तो फिर मैंने बता दिया था कि घी और जीरा गेर के ये प्याज भून दिए। ये भी टमाटर है। ये टमाटर गेर दिए। और टमाटर भी कई नु कह भिंडी में टमाटर कोन पड़ा करे, लेकिन भिंडी की सब्जी में थोड़ी सी खटाई होनी जरूरी है। नींबू भी गेरना चाहिए। मेन बात यह है कि जो यो मसाला हो, यो अच्छा ता पका ले, जब ये सब्जी में टेस्ट आवे। जे इसने काचा छोड़ दो नीचे, कितना ही जोर ला लो, सब्जी बनाई कोनी। और इसमें कुछ नहीं, बस भिंडी मिला दो। और भिंडी इसी होया करे कि इसमें ना पानी मिला करे ना कुछ और, इसने ढकोगे तो वे भाप होया करे ना, उसे में बन जा करे। भिंडी पानी छोड़ा है। आके वे भाप हो जाए, उनका पानी इसके ऊपर पड़े जावे है और जल्दी बन जाए। और मने पाछे इसमें थोड़ा सा नींबू, सब्जी तैयार। बाकी हाँ, टेस्टी कोई गेरना चाहे तो एक दो चम्मच दही की भी गेर सके है। क्रीम कोन पड़ी आपने? ना, आज क्रीम भी कोनी और दही भी कोनी। तो इसमें जमा अच्छा तो मिक्स करांगे ये। तो बस भाई, मन्ने लगे कि मेरी में थोड़ा नमक कम है, तो मैं थोड़ा सा नमक और डाल दूँ। ये सारी चीज़ सही, इन्हें अच्छा तो मिक्स करके और बस ढक दो, सब्जी तैयार होगी। और हाँ, कम आंच पर, मतलब गैस थोड़ी सी मीडियम करके, नया लग गई। तो या थी कुछ रेसिपी भिंडी की। ये भी हमने ढक दी और गैस कर दी थोड़ी कम। क्यों मन्ने सुनवावे है कद? के सुनवाऊं हूँ? बतानी तो पड़ेगी। मैं कहूँ थोड़े आए। नहीं माँ। अच्छे नहीं गए। तो भाई बात न्यू है, जो आपा सवेरे ये आंसर की आ गई थी और आंसर तो पहले मिलायो जो वा कोनी है करे, जगह मैं प्रश्न पूछा करे, वो चार पांच पेजां को जो पेपर होया करे, उनका मैं निशान लगा रखे था। तो सबसे पहले यानी उस आगा मैच करया, तो ऐ का 81 क्वेश्चन ठीक होया भाई। और उसके बाद में ऐ का मैं बोलियो, मैं ऐ का जो तै जिस हिसाब से तेरो रिजल्ट काढ़े ना, मैं कोन मानूं, तो मैंने OMR sheet मन्ने भी कोन माना था, मोटा मोटा मन्ने आइडिया लाया था बस, क्योंकि OMR final हुआ है। मैं बोलियो, मैं OMR sheet टोह के लिया, OMR sheet में जो है ना, वो के हिसाब ते चलांगा आपा। फिर OMR sheet के हिसाब ते है कि आंसर की सागा मैच करियो, तो ऐ का नंबर बनया है भाई, मतलब ऐ का जितना क्वेश्चन सही होया है, वे है 72, 72 क्वेश्चन ऐ का सही होया है। ठीक है। ओ भाई, मैंने बताऊं, एक गलती करी है या कोई ना करी हो। मैंने शुरू में पेपर सोल्व करया, मतलब साथ की साथ में कोनी भरे, मैंने पेपर सोल्व कर दिया, जो सा आंसर जो आया था वे ला दिए। फिर मैंने है नहीं लास्ट में, मतलब एक पौना घंटा, घंटा मैंने पेपर सोल्व करया, उसके बाद मैंने OMR भरी नहीं, तो वे थोड़े से, मतलब कई क्वेश्चन इसे हो गए जिसका B आओ था के बेरा उसका D, option किमे ला रही थी पेपर में और करया ही किमे, तो यह गलती मेरे पे हुई है। हम या चीज ने कोन माना। मैं ही ना बताऊं हूँ, तू बताओ है, लेकिन मैं कोन माने। क्योंकि कई सारे है नी, या चीज करे है कि पहला पेपर सोल्व करे फिर भरे, और फिर जब OMR देखा है नी, तो वे कट्ठे कट्ठे से होवे, A B C D सारे। इतनी पढ़ी हुई दिल्ली में कोनी बनता, मैं सोल्व न छेती करनू जरूरी थो कि एक प्रश्न तो पूरो कर दिया है। हो गया कि फटाफट सोल्व कर ले। हाँ। सीधी सी बात है, पेपर कोनी दियो, लेकिन गलती गलती। लेकिन या चीज अगर मैंने बताई है नी, तो कोई तो नोटिस करेगा इसने। हाँ, कोई तो ले करेगो। हाँ भाई, उन पे कदा कोई हाँ, डालो भी करके आयो को कोई। सारा न्यू ही करया करे। मैं एक दो पेपर दिया था, मैं भी न्यू ही करया है। पण मेरा ऑनलाइन होया करता सारा। ऑनलाइन में तो जिसरा सॉल्यूशन करियो ने, हाँ, टिक लगा के ही आगे चलना पड़ेगा। जिदे नेक्स्ट करने में जो उल्टो आया हो तो गुलमुल हो जाओ सारा सौदा। हाँ, ऑनलाइन में या चीज हो है। इब कितनी कट ऑफ लग गई वा मन बेरो कोनी है, को गेड़ो पार हो, को नहीं हो, मन बेरो कोनी। इब थारो यो है कि तामी जरूर न्यू बताइयो कि थारा कितना नंबर बने है। न्यू ना बताइयो कि मेरा शिफ्ट में, एक शिफ्ट में थो, दूसरी शिफ्ट में थो, ना, ना, वो छोड़ो ही आपने। पेपर हो गयो, वो हो गयो। इब तामी न्यू बताओ कि मैं थारा नंबर कितना बने है, ठीक। और लगभग मेरे ख्याल में ये बने है छोरियां का, 70 ते 80 के आसपास बस ये रहे हैं। तो कट ऑफ भी मेरे ख्याल में इतनी ही जानी चाहिए। कट ऑफ पेपर का हिसाब ते लागेगी, कौन सी पोस्ट का कितनी पोस्ट है, उसका अकॉर्डिंग बच्चे उठाओगे ये। तो तेरे हिसाब से कितना नंबर आला पास होगा? पास तो 50 आले हैं। 50 देगा नंबर से वो पास हो जाएगा? हाँ, वे तो फिर तो 50 तो बहुत, सबके हैं 50 तो लगभग। तो पास तो फिर वे होवेगे। बात यह है, जिस तरह जो हाई लेवल की पोस्ट है, पटवारी ग्राम सचिव होगी, वे पोस्ट पर डिपेंड है। जितनी पोस्ट होगी, मान ले 500 पोस्ट है, तो उसके 10 गुणा बालक ले लेंगे। अच्छा। ठीक है, वे पेपर देओगे सेकंड, तो ये वो डिपेंड करेगी किसके कितने नंबर है। जिस तरह हरियाणा पुलिस है, उसमें लगभग सारे जो क्वालिफाई वे सारे आओगे। मन्ने तो और बात का तो बेरा कोनी, पर मेरी माँ का तो ये न्यूज है, ऊपर के छलांगा मार दी। छलांगा मार दी को था, सारी यार भेजा न्यू भरी है, बताऊंगी मोटा मोटी तने। हाँ, बता। इसी बावली कोनी माँ, है को कहण को मतलब यो है कि भाई रिजल्ट आगो न्यू बेरो पाटेगो भाई, आगलो पेपर मने देण देंगा कोनी। हाँ। हैं? आगले पेपर खातर मैं ये नंबरां में पास होई सूं कोनी। आगलो पेपर तो बता दी, 50 नंबर जेका आ गया ना, वो आगलो पेपर तो दे ही देगा। आगलो कोन देगा बे? देगा आगलो? अगला कोन देगी बे? हाँ, ये बावली बूच तू। पोस्ट का हिसाब ते बालक उठेगे। तो फिर 50 वालो पास क्यूकर होयो? पास तो इन्हें कर रखा है यो। भाई, जिस तरह अपनी कैटेगरी में तो तो मतलब तेरे बात यो न्यू कहनी चाह तू, जेंगा 50 आगे में 9000 रुपया लेण जोगे हो जाएगो। 9000 लेण जोगे हो जाएगे। मेरे तो जचने वाली से सौदो समझ में नहीं आया। जचण वाली कोनी, सही यो रूल क्वालिफाई है, आप पे 50 था, हाँ, बाकी कैटेगरी 40 तै है। तो 40 में, बाकी 40 में आप 50 में हो गए, तो ये तो लगभग 14 लाख में तो न्यू मान ले 10 लाख तो हो ही गया। कोनी होए। अरे हो गया 10 लाख है। पिछली बार भी यो रूल था। कोई सो पाओगे, छोरा का वो, मीडिया वाला पूछण ला रही, नीलो कै नंबर करके, कै एक नंबर आ जाएगा। नीलो मेरा होगा 13 या 14, आप ही को झूठ बोल। मजा लेनी हो, हरियाणा को आदमी स्वाद लेनी होगा। अच्छा। वो स्वाद ले दो। पिछली बार भी यो रूल था, 10 लाख बालक थे तो कितने लिकड़ गए थे, देख ले। ए रे भाई, माने एक सीट चाहिए। बात खत्म है। बाकी ऐसा कुछ कोनी भाई, मतलब 70 प्लस है, उनने तैयारी यो एग्जाम दिवाण को। ए भाई, एक बात और कहूंगी भाई, ये को जितनी कोई बेटी पढ़ी से भाई, सासू पढ़ाई से आपकी बुआ ने, कने माँ बाप पढ़ाए से, बेटा, टाबरां कांस ना करियो। हाँ। हैं? सब तो जरूरी। मेरे तो कहण को यो मतलब सही, मैं न्यू कांस कर दियूं, मैं तेरे कन काम कोन करांदी भाई, मैं गणू। ठीक है? फिर न्यू कांस कर टाबर को, जी भाई, हौसलो टूटे है। हैं? वो आगे लिए न्यू जाने, बेर न तू तो पेपर पाटे वो वही चक्कर में घूमने जाओ फिर। तन्ने रोला हो जाएगा। तेरे तो पेपर पाटो, टाबर ने दियो हौसलो। इब करना पड़्यो, आगलो पाड़िए बेटा। इब करना पड़्यो, आगलो पाड़िए बेटा। सही बात। तो न्यू करके भाई तमी टाबरां कांस ना करियो, कई कई तो बुरा कदम भी उठवा देंगा, इतने इतने टाबरां से। डिप्रेशन में पहले ही चल जाए। मेरे तो यही सब। बालक को पेपर क्लियर नहीं होने, हाँ। तो वो टेंशन तो न्यू ही हो जाए खुद। आ फिर वो घर का को टेंशन और कर दे, फिर वो किमी किमी गलत कदम उठाने के चक्कर में पढ़नी हो टाबर से ने, वो सब पास होयो चावे से। दे भाई, एक बिना काम का जा रहा था नहीं, एक कई टाबर है। वो तो नहीं जाने मारया वहाँ तुक्को। वो तो टाइम पास, वो तो, अरे माँ, ऐसा भी कई था टिंगर है, जो न्यू कहता। तो घर का भी रोला कोन करे, क्यों? वो तो न्यू हंडा करता भाई। पांच सात टिंगर मिल गए ने, हाँ। तो चलो रे, अपने रात रात रूड़े रहांगा, पार्टी शार्टी करांगा, और आ जावांगा। तो उनका तो टेंशन कोनी भी, ये छोरी से, भाई सा छोरा भी घणा से, तो पेपर दे के आया ना, मैं तो या कहूँ भाई, सारी भाण बेटियां ने, और ये कोई काका ताऊ रे, कोई बेटा रे, सुने टाबरां कांस ना करियो। हाँ। हैं, मैं तो मैं ना का कोन करूँ भाई। एक बात और बता दूं भाई। आया नहीं से, और बताऊं, पढ़ेगी तो नौकरी लग जाएगी, नहीं पढ़ेगी तो ये घर आलो कर लेगी। ठीक है, कांस क्या भी है, के मतलब की कांस से फिर? जवाई को एग्जाम दिवाए थे मैं, अच्छा, यो जो सीईटी को थो, यो पहली कोई भी इरादो कोन थो म्हारो सीईटी को एग्जाम देने को। पहली मैं न्यू कह रखी थी, मैं यूपीएससी को ही देणो है, सीईटी साईटी में अपणा उतरणो कोनी। फिर उसके बाद में के है कि म्हारी बातां बातां में, बातां बातां में मन्ने न्यू लाग्यो कि मखा यार, तू यूपीएससी की टाइप की मन्ने लागी कोनी, मन्ने विश्वास कोनी होयो भाई, मतलब यूपीएससी की तू क्लियर कर देगी के। सही बताऊं भाई, क्योंकि जिब भी मैं तेरे कोई भी पूछूं ना, तो मन्ने न्यू विश्वास वाला आंसर मिले कोनी। हाँ, यो आपका मन की बात बताओ। हाँ, बहुत कम सो मिले है। तो मैं न्यू बोल्यो, तू मन्ने पहले विश्वास दिया भाई, तू सीईटी क्लियर कर सके है के। अगर सीईटी क्लियर, तेरे सीईटी में बेरो पाट जाओ मोटो मोटो भाई, तू हाँ, तेरे में कितनो के दम है, एक अच्छा नंबर आणा चाहिए। तो ऊं तै मन्ने बेरो पाट जाओ, हाँ भाई, तू यूपीएससी पे तर सके, नहीं तर सके। धक्को करण में न्यू फायदो कोनी, मैं तेरे जाके धक्को करी जावां, तेरे म्हारे तो यूपीएससी में लागेगी, यूपीएससी में लागेगी, वा साल खराब हो ही जा। फिर मैं तू एक बार सीईटी दे दे। तो वो सीईटी को दिवाण को मेरो मेन मोटिव यो थो। ठीक है। दूसरी बात या भाई, ए हालत में कोई छोरी छे ने, भाई बा बेटा कम भी पढ़्यो जागो। हाँ, पढ़े कोन जा। कम पढ़्यो जागो। और यूपीएससी भाई, वो सारा दिन बैठ्यो रहणो पड़े, हाँ, बैठ्यो कदे को जी दुख पाण लाग जा, कदे को कड़ दुखण लाग जा, कदे 100 की पढ़ी, कदे एक तो भाई नॉर्मल टाबर पढ़ेगो, सही सलामत होगो वो। हाँ, मैं ऊ छोरी की हद मानूंगा भाई, जो मतलब छोरी के बू की हद मानूंगा, जो प्रेग्नेंट थी और वा पेपर ते आखिरी ते लड़ी है। चाहे उनको बेशक क्लियर ना हो, लेकिन वा पढ़ी है और वा पेपर दे के आई है, उनकी बहुत बड़ी हिम्मत मानूंगा। हिम्मत माननी तो एक नॉर्मल साधारण सी छोरी जो फिट है पूरी, ऊ में और जो एक प्रेग्नेंट है, ऊ में बहुत फर्क हो है। चाहे बेशक आज ऊ छोरी ने वा बात गलत लागदी हो, लेकिन वा 2 साल बाद में, 4 साल बाद में प्रेग्नेंट वा भी होगी, उन भी बेरो पाट जाओ भाई, प्रेगनेंसी में पढ़ण में या फिर बैठ के एक जगह पढ़ण में कितनो ज्यादा हिम्मत चाहिए। ऊं का तो बेटा छोरो हो गयो जी, तो देश ने बेरो पाट गयो, घणी जा री थी इसी। बहुत से। हाँ, पूरे पूरे दिन ही म्हारा दो जा री थी भाई, दो बू, एक म्हारी रे का ताऊ के। ताऊ वाली तो पूरा पूरा दिन से। तो इसी सी बहुत बेटी जा री थी। शाम होगी भाई दोस्तों आज की तो, और ये कुर्ता धो के सुखा दिया हमें माप का किमी, क्योंकि आज लाइट कोन थी ना, तो ईब आई है लाइट भाई। और हाँ, ये भाई, भाई। लाइट ईब आगी तो मैं दो बनाऊँ मेरा काम को, क्योंकि मैंने व्लॉग एडिट करके व्लॉग गेरनो। आज मेरी माँ भीतर ने रोटी पोण ला रही है, कारण यो कि बाहर ने लिकड़ा सिल गया गई। लिकड़ा तो से। फिर राम को भरोसो कोनी। और फिर ये रोटी पोऊंगी जमा 8 सात एक। ओ आग बाळो मारने, सीला लिकड़ा तेरे होए जां से चौमासे में। फिर आठ सात रोटियां ही खत्म किसी, तू भी नाट गयो। के खाया यो बेरो कोनी भाई। एन बेरो मन्ने कोन बेरो, भेलपूरी, भेलपूरी बना के। खाया ये कोनी, बनाई है। खाई कौन से? एक नंबर का प्याज, टमाटर, वो सवेरे वाली वो सब्जी के ना सो वो मटर पनीर। मटर कट थी, प्याज पनीर थी। प्याज पनीर। प्याज पनीर की सब्जी, भिंडी की सब्जी, नींबू निचोड़ की। अच्छा, तेरो तो कोटो पूरो कर लियो। मैं तो एक नंबर कोटो पूरो कर लियो। तारो अंकल रे मैं तीन तीन रोटी खावा आई है ले। तमने मैं मेरी डिश दिखा दूं भाई दोस्तों, गजब डिश बनाई है भाई, क्योंकि आज मैं अन्न जो है यानी कि अनाज जो है वो क्विट करूंगा आज, आज खातर जिम स्टार्ट करी ना आज। तो यो देखो तम, ए मेरो के के है, एक मैं पनीर और प्याज की सुबह वाली सब्जी वा गरम कर ली है, और ये जो या मैंने बनाई थी, तमने दिखाई थी भिंडी की सब्जी, या मिला ली है टमाटर, बारीक प्याज और नींबू निचोड़ लिया था मैं। तो या इतनी सारी खाए बाद में मैंने और जरूरत कोनी, एक नंबर की टेस्टी बनी है, मैं टेस्ट करी थी गजब की। अगर थोड़ा सा दही हो ने तो बस निहाले हो जाऊँ और मस्त बना रहे। और मैं भी नहा लिया हूँ भाई दोस्तों। आज मैं तमने वीडियो में बहुत कम दिखे होगो, क्योंकि आज मेरा सिर्फ हाथ हाथ हालदा दिखे ना, मैं दूसरा दिखाने की ज़्यादा कोशिश करी थी। और या प्रिंस की मैं पहर ली है। हाँ, या टी शर्ट मेरी इतनी करड़ी है, बस पूछो ही ना, जमा टाइट है। क्या पहनी सी गर्मी में ऐसी करड़ी? काढूं वही वे। और? तो या मैं एक बार व्लॉग व्लॉग एडिट करा ना, व्लॉग एंड करा, इतना मखा पहर लिया। और नीचे मेरो पजामो। हुमस एक नंबर की हो रही है भाई दोस्तों। न्याल कर दिया, बिजली आगी नहीं, म्हारे तो टेंशन हो रही थी सारे घर का, रात क्यूकर कटेगी, बहुत भुंडो काम हो जाएगो। दिन में भाई सारा दिन बादल रहा तो प्लेट चार्ज कोनी हुई। हाँ। डर गया था ये मामी तो। प्लेट चार्ज कोनी हुई भाई, अगर थोड़ी सी देर भी, घंटा एक डेढ़ घंटा खातर घाम काट दे यार ना, तो सही सिस्टम हो जाए यार। आज भाई म्हारा सारा दिन को बूंदा बूंदी, बूंदा बूंदी थी, घाम काटे हुए कोनी। दिन में तो थी ठंड सी, बन सेती हुमस होती, बारिश आ जाती थी तो जैसी ठंड है, और नहीं हुमस, यो सिस्टम चाले थो। बाकी बगल म्हारे बारिश टेम टू टेम आने लग रही है भाई, एक दिन बीच में काटा है बस, दूसरे दिन बारिश आ ले पक्की। तो रात ने म्हारे तेज बारिश होगी थी बहुत ज्यादा। ना तो सोको कोनी दिखायो भाई म्हारे जमा भी। रात की तेज बारिश होने लगी तो पास वाला जो गांव है ना, उड़े टिब्बा की जमीन थोड़ी बहुत धस गई, तो वो कारण तो वो खंभा खंभा भी धस गया और वो तार टूट गया था। तो वो सारा दिन कोई सोल्यूशन कोनी हो पाया, क्योंकि बिजली को काम कोनी हो पाया ना, बारिश होती उनकी वजह से। इब तो हमने दिखाई दी रोटी के बन रही है, सब्जी के बन रही है, माच्छर आ जाएगा थोड़ी देर में, कूड़ भर जाएगा या ले, बस पूछो ही ना। तो ऊँ तो पहले पहले ही मैं कर दूंगा व्लॉग ने भी एंड, की बात से माँ मन में। हाँ, आज की होगी वही बात। किसो को लागे दोस्तों तमने वो व्लॉग, कमेंट करके जरूर बताइयो। और कोई सवाल जवाब मन में है तो वे भी कमेंट कर दियो, शेयर करने जी करो व्लॉग ने शेयर कर लियो। और के? मिलांगा एक और नए व्लॉग में। मिलांगा एक और नए व्लॉग में। इतना अपनो और अपना परिवार को राखियो ध्यान। म्हारी तरफ से तामने सारा ने राम राम भाई। राम राम भाई। तू ऊपर खड़ी खड़ी के देखे है?